जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग में। आज के दिन बहुत खास हे संगवारी, वीडियो अंत तक देखू अउ मोर चैनल में बने रहो। देखो संगवारी हो, मोर बेटी बढ़िया से तैयार हो गे बन ठन के। आज एकरे दिन हरे, कैसे दिखत हे आप मन जरूर बताहू। एकदम प्यारी सुंदर गुड़िया लगत हवे। आज अन्नप्राशन करात हन संगवारी हो, आप मन अपन आशीर्वाद अउ मया दुलार दुहू, कमेंट में अपन आशीर्वाद दुहू संगवारी हो। ये देखो, अन्नप्राशन कराए बर थाली ले हन, गिलास, कटोरी, एमे नाम घलोक लिखाए हवन। देखो बढ़िया से, एमे देखो, ये इधर देखो, ये प्योर पीतल के थाली, गिलास, चम्मच और कटोरी हरे। अच्छा काम करे से पहले भगवान ले प्रार्थना कर लेथन। जय। संगवारी हो, आज हमर घर डबल खुशी के मौका हे। मोर बेटी के आज अन्नप्राशन करात हन अउ मोर पति देव के बर्थडे घलोक हरे। आप मन अपन मया दुलार, प्यार अउ आशीर्वाद दुहू दोनों के दोनों झन ला। देखो, ये बढ़िया मिठाई विठाई सब हे, केक भी हे, सब प्रकार, 56 प्रकार के भोग लगा हे। ले, बेबी। ऐसा। ये माय गॉड। ओहो, क्या खा लिया? अब खवा दो आमा। मैं तो थोड़ा, थोड़ा सा। ना दे, पापा खवात हे बेटी ला, बढ़िया चाव से खा रही। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear पति देव, happy birthday to you। ये देखो, मेरी बेबी केक खा रही है। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू, शेयर करू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू अउ मोर परिवार ला मया दुलार अउ आशीर्वाद जरूर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।